आए भैया एगो आदमी के एगो मेहरारू के बहुत याद आवत रहल। याद में फोन पे आदमी अपने औरतिया से कहा था, कैसे कहा था? अरे पूना में सोना रानी, अरे पूना में सोना रानी, मनवा न लागेला। अरे पिछला साल के बतिया बढ़िया दयावेला। अरे पिछला साल के बतिया बढ़िया दयावेला। और मनवा में उठे हूँ हरतिया न पाई सूट ओटा लवा तलैया। याद आवस बड़का भैया, और दिनवा तक कट जाला, और दिनवा तक कट जाला, रतिया सतावेला। और कमवा पे सुनरानी मनवा न लागला। और कमवा पे सुनरानी मनवा न लागला। अरे कमवा पे सुनरानी मनवा न लागला।